अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में आवाया सायरा सुमरो आईना बुलेटिन में मूसागा साथ दी प्रियागुल सबका वेरी का नज़र हेडलाइन ते। सिक्योरिटी इदारनि कराची में वॾे दहशतगर्दी जो मनसूबो नाकाम बणाए छॾियो। बल्दिया रईस ॻोठ मां 4 टन खां वधीक बारूदी मवाद हथ, 4 दहशतगर्द गिरफ़्तार। AIG CTD ज़ुल्फ़कार लाड़िक ऐं DIG असफर महेसर गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त दहशतगर्दी जे ख़तरनाक मनसूबे जी ॿाहिरें मुल्क मनसूबाबंदी कई वई। वाक़े में 3 जवाबदार गिरफ़्तार किया। संदसि निशानदी ते वधीक हिक जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो। AIG CTD ज़ुल्फ़कार लाड़िक ऐं DIG असफर महेसर चयो आहे त जवाबदारनि कराची खां 35 किलोमीटर परे किराए ते जॻह वरिती हुई। बारूदी मवाद ड्रमनि में भरे शहर अंदरि आंदो वियो। हिक ट्रक 30 खां वधीक ड्रम ऐं 5 सिलेंडर हथिया विया आहिनि। गिरफ़्तार जवाबदारनि जो तालुक़ बशीर BLA ग्रुप सां आहे। पाकिस्तान ॿाहिरां वेनेज़ुएला जी तब्दील थींदड़ सूरतहाल ते ॻणिती ज़ाहिर। पाकिस्तान जो चवणु आहे त बहरान जे हल लाइ आलमी क़ानून जी पासदारी ज़रूरी आहे। यूरोपीय यूनियन पारां दुरियुनि खां छिकताण घटाइण जो मुतालबो। मैक्सिको ऐं उत्तर कोरिया अमरीकी कार्रवाई खे आलमी क़ानून जी भञकड़ी ते करार ॾेई छॾियो। वेनेज़ुएला मथां अमरीकी अगराई ख़िलाफ़ अमरीका समेत मुख़्तलिफ़ मुल्कनि में मुज़ाहिरा। न्यूयॉर्क में ब्रुकलिन हिरासती मर्कज़ ॿाहिरां शहरनि जो ट्रंप ख़िलाफ़ वधीक एहतिजाज। तेल लाइ रत नामंज़ूर ऐं वेनेज़ुएला जे आज़ादी जे हक़ में नारा। तुर्किया में बि शहरी वेनेज़ुएला मथां हमले ख़िलाफ़ रोडनि ते निकिरी आया। इस्तंबुल ऐं इनकरा में हज़ारे शहरनि जा एहतिजाजी मुज़ाहिरा। इस्तंबुल ऐं इनकरा में हज़ारे शहरनि जा एहतिजाजी मुज़ाहिरा ऐं स्पेन में शहरनि पारां अमरीकी सिफ़ारत खाने ताईं एहतिजाजी रैली। ट्रंप ख़िलाफ़ नारेबाज़ी। भारत जी बि मुख़्तलिफ़ शहरनि में अमरीका ख़िलाफ़ एहतिजाजी रैलियूं। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी शिंघाई पहुची वियो। घरू वज़ीर पारां स्पेशल पुलिस फोर्स ब्यूरो जो दौरो। IPC बम डिस्पोजल यूनिट जे औज़ारनि ऐं जदीद हथियारनि जो मुआइनो। जदीद तरीन वाटर कैनन ऐं ॿियनि औज़ारनि जो बि मुआइनो कयो। मोहसिन नक़वी स्पेशल फोर्स जी पेशावराणनि सलाहियतुनि जो मुज़ाहिरो बि ॾिठो। पीरलाशारी में ज़मींदार हथां क़त्ल थियल नौजवान जे वारसनि पारां लाश रखी धरणो। ॻोठ डावो कूली में गुज़िरियल ॾींहुं ज़मींदार सरफराज़ निज़ामाणी पिस्टल जा फायर करे हारी कैलाश कोहली खे क़त्ल कयो हो। वाक़े ख़िलाफ़ वारिस रोडनि ते निकिरी आया। औरतुनि ऐं मर्दनि जो थियणो रोड ब्लॉक। वारसनि जो चवणु आहे त जवाबदार सरफराज़ निज़ामाणी नौजवान खे बेगुनाह क़त्ल करे ज़ुल्म कयो आहे। तलहार पुलिस जवाबदार खे गिरफ़्तार नथी करे इंसाफ़ ॾियारियो वञे। शहदादपुर में पुलिस हिरासत में फौत थियल उस्ताद मथां तशद्दुद जी तस्दीक। पोस्टमार्टम रिपोर्ट जारी। 2 महीना अॻु पुलिस उस्ताद जाम अज़ीज़ जखरो खे तशद्दुद करे क़त्ल कयो हो। पोस्टमार्टम जी हतमी रिपोर्ट पधरी। उस्ताद जे जिस्म ते तशद्दुद जी तस्दीक थी वई। उस्ताद जे क़त्ल जो केस अॻूणे SHO गुलाम शबीर दिलवाणी समेत 10 एहलकारनि मथां दाख़िल। नवाबशाह में गुजरा वाह खे घारो। कच्चे आबादी ऐं ॻोठ पाणी हेठि। शहर मां निकिरंदड़ वाह खे कैंची पुल वेठा 30 फुट घारो पइजी वियो। कच्ची आबादी समेत मुख़्तलिफ़ ॻोठनि जे घरनि में पाणी दाख़िल। 100 एकड़ फसल बि मुतासिर। वॾी जदोजहद बैदि घारो बंदि कयो वियो।